श्री गकार गणेश अष्टोत्तरशतनामावली। ओं गकार रूपाय नमः। ओं गणेशाय नमः। ओं गणपंडिताय नमः। ओं गणनीयाय नमः। ओं गणाय नमः। ओं गण्याय नमः। ओं गणनातीत सद्गुणाय नमः। ओं गगनादिकसृजे नमः। ओं गंगासुताय नमः। ओं गंगासुतार्चिताय नमः। ओं गंगाधरप्रीतिकराय नमः। ओं गवीसेज्याय नमः। ओं गदावहाय नमः। ओं गदाधरसुताय नमः। ओं गज्जपज्यात्मककवित्वदाय नमः। ओं गजास्याय नमः। ओं गजलक्ष्मीपतये नमः। ओं गजवाजिरथप्रभाय नमः। ओं गंगानिरतशिक्षाकृते नमः। ओं गणितज्ञाय नमः। ओं गणोत्तमाय नमः। ओं गण्डदानाञ्चिताय नमः। ओं गन्त्रे नमः। ओं गण्डोपलसमाकृतये नमः। ओं गगनव्यापकाय नमः। ओं गम्याय नमः। ओं गमनादिविवर्जिताय नमः। ओं गण्डदोषहराय नमः। ओं गण्डभ्रमद्भ्रमरकुण्डलाय नमः। ओं गतिदाय नमः। ओं गतागताग्नाय नमः। ओं गतमृत्यवे नमः। ओं गतोद्भवाय नमः। ओं गन्धप्रियाय नमः। ओं गन्धवहाय नमः। ओं गन्धसिन्दूरभृङ्गाय नमः। ओं गन्धादिपूजिताय नमः। ओं गव्यभोक्त्रे नमः। ओं गद्दादिसन्नुताय नमः। ओं गरिष्ठाय नमः। ओं गरभिदे नमः। ओं गर्वहराय नमः। ओं गरलभूषणाय नमः। ओं गविष्ठाय नमः। ओं गज्जितरवाय नमः। ओं गभीरहृदयाय नमः। ओं गदिनेन नमः। ओं गलत्कृष्टुहराय नमः। ओं गर्भप्रदाय नमः। ओं गर्भरक्षकाय नमः। ओं गर्भधाराय नमः। ओं गर्भवासिज्ञानप्रदाय नमः। ओं गरुत्मत्तुल्यजवनाय नमः। ओं गरुडध्वजवन्दिताय नमः। ओं गयेडिताय नमः। ओं गयाश्राद्धफलदाय नमः। ओं गयाकृतये नमः। ओं गदाधरावतारिणे नमः। ओं गन्धर्वनगरार्चिताय नमः। ओं गन्धर्वगानसन्तुष्टाय नमः। ओं गरुडाग्रजवन्दिताय नमः। ओं गणरात्रसमाराज्याय नमः। ओं गर्हणस्तुतिसाम्यतिये नमः। ओं गत्ताभनाभये नमः। ओं गव्यूतिदीर्घतुण्डाय नमः। ओं गभस्तिमते नमः। ओं गर्हिताचारदूराय नमः। ओं गरुडोफलभूषिताय नमः। ओं गजारिविक्रमाय नमः। ओं गन्धमूषकवाजिने नमः। ओं गताश्रयाय नमः। ओं गवेषणीयाय नमः। ओं गहनाय नमः। ओं गहनस्तमुनिस्तुताय नमः। ओं गवयच्चिदे नमः। ओं गण्डकभिदे नमः। ओं गह्वारापदवारणाय नमः। ओं गजदन्तायुधाय नमः। ओं गज्जद्रिपुग्नाय नमः।
ఓం గజకర్ణికాయ నమః. ఓం గజచర్మామయచ్చేత్రే నమః. ఓం గణాధ్యక్షాయ నమః. ఓం గణార్చితాయ నమః. ఓం గణికావర్తన ప్రీతాయ నమః. ఓం గచ్చతే నమః. ఓం గంధఫలీప్రియాయ నమః. ఓం గంధకాదిరసాధీశాయ నమః. ఓం గణకానందదాయకాయ నమః. ఓం గర్హ్యతుచ్చజనుత్పత్రే నమః. ఓం గండకీ గాహనోత్సుకాయ నమః. ఓం గండూషీకృతవారాశయే నమః. ఓం గరిమాలగిమాదిదాయ నమః. ఓం గవాక్షవత్సౌదవాసినే నమః. ఓం గర్భితాయ నమః. ఓం గర్భిణీసుతాయ నమః. ఓం గంధమాదనశైలాభాయ నమః. ఓం గండభేరుండ విక్రమాయ నమః. ఓం గదితాయ నమః. ఓం గద్గదారావనంస్తుతాయ నమః. ఓం గహ్వరీపతమే నమః. ఓం గజేలే నమః. ఓం గరీయసే నమః. ఓం గజ్జేజ్జేయ నమః. ఓం గతభిదే నమః. ఓం గదితాగమాయ నమః. ఓం గర్హనీయ గుణాభావాయ నమః. ఓం గంగాధిక శుచిపదాయ నమః. ఓం గణనాతీత విద్యాశ్రియాయ నమః. ఓం బలాయుష్యాదిద్రాయకాయ నమః.